ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री हनुमान अष्टकम्। विलोभनीय शेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम्। जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनाम जापकं नमामि रामसेवकम्। विखण्डितं त्रिपातकं समीरणात्जात्मकं विभीषणादिमण्डितं नमामि रामखण्डितम्। कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिनामकं नमामि सामगायकम्। यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम्। पिसङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितम्। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम्। जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनाम जापकं नमामि रामसेवकम्। विखण्डितं त्रिपातकं समीरणात्जात्मकं विभीषणादिमण्डितं नमामि रामखण्डितम्। कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिनामकं नमामि सामगायकम्। यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम्। पिसङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितम्। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम्। जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनाम जापकं नमामि रामसेवकम्। विखण्डितं त्रिपातकं समीरणात्जात्मकं विभीषणादिमण्डितं नमामि रामखण्डितम्। कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिनामकं नमामि सामगायकम्। यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम्। पिसङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितम्। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम्। जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनाम जापकं नमामि रामसेवकम्। विखण्डितं त्रिपातकं समीरणात्जात्मकं विभीषणादिमण्डितं नमामि रामखण्डितम्। कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिनामकं नमामि सामगायकम्। यशोवितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम्। पिसङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितम्। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम्। जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनाम जापकं नमामि रामसेवकम्। विखण्डितं त्रिपातकं समीरणात्जात्मकं विभीषणादिमण्डितं नमामि रामखण्डितम्। कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिनामकं नमामि सामगायकम्।
यशोवितान दारिणं प्रचंड रौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिसंगपुच्छ सुंदरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितं विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम् जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनाम जापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्जात्मकं विभीषणादिमण्डितं नमामि रामखण्डितम् कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिनामकं नमामि सामगायकम् यशोवितान दारिणं प्रचंड रौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिसंगपुच्छ सुंदरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितं विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम् जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनाम जापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्जात्मकं विभीषणादिमण्डितं नमामि रामखण्डितम् कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिनामकं नमामि सामगायकम् यशोवितान दारिणं प्रचंड रौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिसंगपुच्छ सुंदरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितं विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम् जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनाम जापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्जात्मकं विभीषणादिमण्डितं नमामि रामखण्डितम् कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिनामकं नमामि सामगायकम् यशोवितान दारिणं प्रचंड रौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिसंगपुच्छ सुंदरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितं विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम् जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनाम जापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्जात्मकं विभीषणादिमण्डितं नमामि रामखण्डितम् कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिनामकं नमामि सामगायकम् यशोवितान दारिणं प्रचंड रौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिसंगपुच्छ सुंदरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितं विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनम् जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनाम जापकं नमामि रामसेवकम्
विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजात्मकं विभीषणादिमण्डितं नमामि रामखण्डितम् कपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिनामकं नमामि सामगायकम् यशोवितानदारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिशङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकम् सुधामयूखधारकं विरोधिवर्गधारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् श्रीहनुमद्देवार्पणमस्तु।